धनाटा परा मो सुनाटा परा कांदनाल मा अले मा कांदीच कौन पाई मो धनाटा परा चुप रही जा एना तो बापा आसुथिबे रे मो धना को गीत गाई गाई सुआई देवी रूम को झुमाना सोई जा रे सुना धना आउ कांदना रूम को झुमाना सोई जा रे सुना धना आउ कांदना रूम को झुमाना सोई जा रे सुना धना आउ कांदना चुकुला रे मजुल था आखि को मो देखता चुकुला रे मजुल जा तू आखि को मो देखता काकुड़ी ललिता पिता कैसी काकुड़ी ललिता पिता काकुड़ी ललिता पिता तुमर जीवन जगत पिता चुप रही जा रे मो धन एना तो बापा आसुथिबे आमे किछि समय एठी अपेक्षा करिबारे धन ना लो जमारो कांदना महाराणी पल्लवी स्वामी मोर अल्य कन्या कांदुची काहीकि काईके के जाने स्वामी सकाले उठिला मात्रे झियोटा कांदुचु जमारो भी चुप रही जेते बुझाइले भी ता कांद बंद होने ना देलो मो झटाको मो कोलको टिके देलो मो थरे ताकू गेलो करे एने अंति स्वामी नहीं रे धन नहीं अरे सुनामा माने कि माँ को एमती हरियान करती कि रे माँ ए धन ए सुना तू जदि चुप हो जीवो मो तो पैसर करू चांद तोली आनी देवी आ तू जदि कहबू मो तो पाई गोटे सुंदर गीत गाई देवी रे माँ महाराणी देखिल मो झीटा केमी चुप हो जाऊँगी नाई रे धन नाई तू कहबू ताहले मो गीत गाई दउछि रे माँ ए सुना तू जमारू कान्नी रे माँ देख माँ तो पाई गोटे मोट सुंदर गीत गाउछि रे माँ
দুঃখ সুখ যাও রে ভুলি দুনিয়ার যেতে সুখ আনি ধন তোর পদ তলে দেবু রে ঢালি তোর দিওটে হাস দেখি আমি সবু দুঃখ সুখ যাও রে ভুলি দুনিয়ার যেতে সুখ আনি ধন তোর পদ তলে দেবু রে ঢালি আনন্দ নথিব নাহি তো মুহ চাহি তাক সাগর প্রেমী কানি তোরি পাই ବୋଲରେ ବଜାଇ ଗୀତ ଗାଇଦେବୁ ଝୁଲାଇବୁ ଫୁଲ ଦୋଳି ମୋ ଧନ ମାଲି ସୁନାର ତାଲି ତୁ ତ ଆମର ଦୁଃଖୀ ସଙ୍କାଳି ମୋ ଧନ ମାଲି ସୁନାର ତାଲି ତୁ ତ ଆମର ଝିଅ ଜଳି महाराजांकर जय हो महाराजांकर जय हो महाराजांकर जय हो हे कर्कट अधीश्वर सर्वप्रथम घेनबर भविष्य प्रणाम আরে আরে রে উঠ এটি প্রণাম করিবার কোন আছে উঠ মহামন্ত্রী महाराज আজি হচ্ছে আম পুত্র মানଙ୍କର জন্ম বার্ষিক উৎসব মরিমা ସମସ୍ତ ପ୍ରଜା ଆସି କେତେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟରେ ସଜା ସଜଣା କରି ବାଜା ବାଜଣା କରୁଛନ୍ତି ଆଉ କହୁଛନ୍ତି କେତେ ସମୟ ପରେ ଏ ଜନ୍ମବାର୍ଷିକ ଉତ୍ସବ ପାଳନ ହେବ शिवारे कहले महाराज हेले এই শুভ କାର୍ଯ୍ୟକୁ କାହିଁକି ବିଳମ୍ବ କରିବା ଯେ ଶୀଘ୍ର ଜନ୍ମବାର୍ଷିକ କାର୍ଯ୍ୟଟା ଆରମ୍ଭ କରିଦେବା ପଲବେ ସ୍ୱାମୀ ସୁରଭି ମହାରାଜ ତୁମେ ଦୁଇ ଜଣ ସେଇଠି ବସ ଠିକ ଅଛି ମହାରାଜ ରାଣୀମା ଭଣେ ଆସନ୍ତୁ ମହାମନ୍ତ୍ରୀ महाराज ଏ ଖୁସିର ଅବସରରେ ରାଜ୍ୟ ଚିହ୍ନ ଅଙ୍କିତ ଦୁଇ ଗୋଟି ସୁବର୍ଣ୍ଣ ପଦକ ତୁମ ପୁତ୍ର ଶ୍ରବଣ ଆଉ ମୋ ଝିଅ ମିତାଲିକୁ ପିନ୍ଧାଇ ଦେବି ଆପଣ ଆପଣ ସତ କହୁଛନ୍ତି महाराज ହଁ ହଁ ମୁଁ ସତ ହୋଇ କହୁଛି महाराजांकर जय हो ମହାମନ୍ତ୍ରୀ ମହାରାଜ। ବିଳମ୍ବ ନ କରି এই ଜନ୍ମ ବାର୍ଷିକ ଉତ୍ସବକୁ ପାଳନ କରିବା ଠିକ ଅଛି ପଡ଼ିବା জীবন বাটরে আসুছে ঝড় কহলি জীবনী রহিব সুদূর দেখিব দুনিয়া রাখিয়া দিয়াব প্রভু চৌবারি যে সোনে